उहर बोलला में आ निमन से बोलला में अंतर बा। उहर बोलेला के जौना परिवार में शिक्षा के व्यवस्था ना हो, शिक्षित परिवार में अशुद्ध बोलबे नहीं। बहुत खिसिया जाए कहे साइलेंट इडियट नॉनसेंस। शिक्षित परिवार अब हवा के परिवार पेटी रोटी करे लगे तोहरे हाथ में। माननीय अमरदेव जी बिगहे बहुत बहुत पुरस्कार दें भैया के गई तेरी के ना मैया हो मैया मैया हो मैया तोरे हाथ में गई तेरी कला मैया समय का संकेत होता बानी हम अब गुनाह के खानी हमरा पता है पर तब हम जाने फुटल साजबाज उखड़ल आवाज एक औनई विधा में। हां अपना गुरुजी के बाद स्वामीनाथ के दिन हो जे ठेकोइचा पहले व्यास के आगा बैठ के बजावत रहे। आई स्वामीनाथ आविष्कार केले जे साइड में ठेकोइचा के को दे बिंदु वाला के साइड में बदल के मोलो उहे करे। सभका से पहले गौनई के विधा में पैड बजावे हम चालू करनी हमरा मोय व्यास ओकर पीछा करत धुरान काका के बाद अब गायत्री ठाकुर जी के बाद गौनई में नचनिया नचावे हम शुरू करनी तो हम लौंडा नचौनी। अब बहुत लोग छोकड़ी नचावत नचावत अब छोकड़े के पीछा पड़ गए उहे जतिया रोकत रे सब लोग। हां जी लौंडी आइल बिया। हां 2 दिन हां एन परसों से तो उहे चिरौरी बा। तब हमने कहा भाई समय तनी नेरा गुल बा हमने के मन पर बैठल मानी हमने के दल में मदन गिरी जी इहे के एगो रचना गीत बा अजूबा रचना बा इहे के लिखल गीत हो देवी वंदना। दूगो भाग माई के दरबार में पहुंचले पूजा पाठ कइला के बाद महाराज जी आपस में पतरस हो गए। एक जन से एक जना पूछत रहे सुनो यह भाव पूछत रहे जे कानमा से शीतल माई झूलली झूलना के बान्हल झुलुहा के डोरी हो बात सीतल माई के रे झुलावता रे माई के झुलनवा उरुआ बहुत धागा के रे झुलावता रे माई के झुलनवा उरुआ बहुत हमने के पहले जना मुंह से राम जी हमने के कहत ना जे ना आविष्कार हो ना नहीं तो जो तने वो बहुत पुरान है। हां हमरा आवता कि नहीं ए पर विचार भाई हमारा तिवारी जी प्रधान पद के प्रत्याशी बनी अविनाश तिवारी बहुत बहुत पुरस्कार देने हमारा भाई अभिषेक यादव जी असेगी का धरती से हजारों हजार रुपया देकर सम्मान तो कदाता अभिषेक बाबू के हार्दिक अभिनंदन बा शुभकामना बा ते ही जब हां बाबू हल्का भक्त जवाब प्रश्न कइले दूसर का भक्त कर जवाब देते रहे जे बाबू सुनो सुना हम ठीक के ना लगाई ना
सुनो पूजा करी ले त कर लिया मजा जे चैते कुवार माई दुई एगो महीना वैसे एगो औरी बात सावन में चैते कुवार माई झूलेली झूलनवा भैरो बान्हस झुलुहा के डोरी हो चैता कुवार माई झूलेली झूलना बना बना झूलुहा के डोरी हो। ये हमरा मदन बाबा का लिखल गीत है राम जी 4 पद के लेकिन समय कम बा 2 पद का होता मालिनी झूलावतारी माई के झूलनवा गुरुआ बहेला धागा ये जी मालिनी झूलावतारी माई के झूलनवा गुरुआ बहेला धागा झोर साधु बाबा दिहाले जय हाना हो साधु बाबा दिहाले जय हाना हो अपना झोली लग भभूतिया अपना झोली लग भभूतिया साधु बाबा दिहाले जय हाना साधु बाबा दिहाले जय हाना अपना झोली लग भभूतिया अपना झोली लग भभूतिया साधु बाबा दिहाले जय हाना श्री कमलेश पटेल जी हमारे का बहुत बहुत नमस्कार देनी हार्दिक भभुआ बिहार का बबीतावा गौले रहे का गौले रहे हो जय बोला माने ओकर गावना में ठेक लग रहे का हो गावना ना जात रहे गावना ना होत रहे दिन दिन बढ़े मोरे जो बनवा हम गावना जय बोला ओकर घर वाला क्वेश्चन रहले से जे भी ओकर पर ख्याल ना करत रहले से बड़ा बुरबक रहले से जो ओकरा अपने से कहे के पड़ो जे हमर बेरा हो गेल बा खाए वाला जाय दलो दिन दिन बढ़े जो बन पैमानावा और हम गावना जे गुना पीछा पड़ल हेर पैमानावा बबीतवा रहे हां लौर से गरगोजत रहे ओकर माई एगो गीत गौले रहे तू ना सुनले हो बबीतवा का माई एगो औरी गीत गौले रहे तू नहीं खा सुनले ना आइला ओकरा के कहबत हम बता दे तारा हम गायब ना ओके कहबत हम बता दे फेन गई हो जब बबीतवा का माई कहले रहे सरितावा भभुआ के रहे बिया की मर गई अभी जियत या रहे तो पूछी दीजिए आखिर गावना तोर भइल कि ना भइल हां यूट्यूब से कहाँ कोई बोलू? कमाई यूट्यूब से कोई कमाई होता तो हमरा कहे के का बा जे श्रोता समाज से ओहू समाज से हाय हाय हम इहे कह रोरो सब से जे श्रोता समाज से एहू समाज से विनती आज हमार बहुत बहुत रुपया पुरस्कार देने हमारा सांसद सनातन पांडे जी बलिया वार्ड नंबर 56 संजय यादव पूरा जय हो हार्दिक जय हो अभिनंदन बाबा शुभकामना बा कमलबास भाई बबीता दिया कि मरी भगवा कर रहे तू ही मैं कम कला जे भभुआ कर बहुत चतुराई करबन तो अपन ही गलती में धरा जाए बहुत चतुराई
हो जेबो आना है तो समाज में बांध के पिटाएल जब हद से चतुराई करे लगबो जसुरता समाज से हु समाज से विनती आज हमार ये प्रार्थना कर मन बाबा सब को मिल के ए बाबू भैया हो आ मैया के बोली जा जय जयकार ए बाबू भैया हो मैया के बोली जा ए बाबू भैया हो मैया के बोली जा जय जयकार ए बाबू भैया हो मैया के बोली जा काहे हमने के शास्त्र बतावता भक्ति से शक्ति मिलल बा ब्रह्मा विष्णु महेश के भक्ति से शक्ति मिलल बा ब्रह्मा विष्णु महेश के माननीय संकल्प तिवारी जी प्रधान पद के प्रत्याशी भी बानी तिवारी जी के गोड़ लगता नहीं भक्ति से शक्ति मिलल बा ब्रह्मा विष्णु महेश के रौरा ज्योति के आगा फीका ज्योति भइल दिनेश गौरा ज्योति के फीका भइल ज्योति दिनेश सुरपुर नरपुर नागपुर तीनों शक्ति के भंडार वाह जे सुरपुर नरपुर नागपुर तीनों शक्ति के भंडार सुरपुर नरपुर नागपुर तीनों शक्ति के भंडार ये बाबू भैया हो मैया के बोलो जयकार हमू ना कह जौन नचनिया आ एगो बबीतावा कहले सरिता कहां रहले शिव से शक्ति अलग हो जाई है शिव हो जाई है सब शिव से शक्ति अलग हो गई है शिव हो गई है तो हे माई रौरा शक्ति से सब लोग शक्तिमान बा इस शक्ति यदि शिव से अलग हो जाए शिव 100 हो जाए हैं तो हमने के बुझाता ये सब लोग रौरा शक्ति से शक्तिमान बा माता शिव से शक्ति अलग हो जाए शिव हो गई है सब शिव से शक्ति अलग हो गई है शिव हो गई है तो विभय पराभव ना देबू त वैभव हिन होई भाव ए राजा है देवता के न्योता पर पहलू दुष्टन के संहार माई रौरा देवता लोग के न्योता पर न्योता कबूल करके दुष्टन के संहार करनी आज भी राउर जरूरत बा कहीं जे दुष्टन के संख्या ज्यादा हो गइल बे ए दुराचारी के समाप्त करम आई जे देवता के न्योता पर पहलू दुष्टन